ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग पृथा शुक्ला के जय जोहार। बस्तर संभाग म अनुसूचित जनजाति वर्ग के ग्रामीण मन के खिलाफ पुलिस डहार ले दर्ज करे गे प्रकरण के समीक्षा के बाद संभाग के जम्मो सात जिला म 215 प्रकरण के वापसी हो चुके हे। पुलिस अधिकारी मन ह बताइन कि पाछू बछर 8 मार्च के उच्चतम न्यायालय के सेवानिवृत्त न्यायाधीश ए.के. पटनायक के अध्यक्षता म सात सदस्यीय समीक्षा समिति के गठन करे गे रिहिस, जेकर पहिली बैठक म आदिवासी मन के विरुद्ध दर्ज करे गे 313 प्रकरण के वापसी के अनुशंसा करे गिस। एमा ले बस्तर संभाग के 215 प्रकरण के वापसी हो चुके हे। राजनांदगांव के 98 प्रकरण न्यायालय म प्रक्रियाधीन हे। खाद्य मंत्री अमरजीत भगत ह राजधानी रायपुर म संरक्षण क्षमता महोत्सव सक्षम 2020 के शुभारंभ करिन। 16 जनवरी ले 15 फरवरी तक चलइया ए महोत्सव के माध्यम ले प्रदेश म ईंधन अधिक न खपाएं, आओ पर्यावरण बचाएं के स्लोगन के संग जन जागरूकता अभियान चलाए जाही। ए मौका म श्री भगत ह किहीन कि राज्य सरकार डहार ले प्रदेश म स्वच्छ पर्यावरण, पीए के साफ पानी अउ आने-आने ऊर्जा संसाधन के संरक्षण बर कई ठन आने-आने उपाय घलो करे जात हे। क्वालिटी काउंसिल ऑफ इंडिया ह छत्तीसगढ़ पूर्व मध्य रेलवे बिलासपुर जोन ला सबले जादा स्वच्छ रेलवे के रूप म चिन्हित करे हे। दक्षिण पूर्व मध्य रेलवे बिलासपुर जोन के तीनों मंडल बिलासपुर, रायपुर अउ नागपुर के अंतर्गत जम्मो रेलवे स्टेशन, प्लेटफार्म, परिसर अउ कॉलोनी मन म सहित सब्बो रेलवे क्षेत्र ला सुग्घर रखे के काम करे जात हे। एखरे सेतिर बिलासपुर जोन ला ये उपलब्धि हासिल होइस हे। अंतर्राष्ट्रीय संस्था यूनिसेफ ह छत्तीसगढ़ म कुपोषण ले मुक्ति बर प्रदेश सरकार डहार ले करत कोशिश के तारीफ करे हे। यूनिसेफ इंडिया ह अपन ट्विटर हैंडल ले मुख्यमंत्री भूपेश बघेल के मलेरिया मुक्त बस्तर अभियान के शुभारंभ के पोस्ट ला साझा करत हुए लिखिन कि खून के कमी अउ कुपोषण रोके बर मलेरिया के रोकथाम बड़ जरूरी कदम हे, जेकर ले बस्तर के आदिवासी इलाका म माई लोगिन अउ लइका मन के जान बचाए जा सकत हे। ये छत्तीसगढ़ सरकार के महत्वपूर्ण कदम हे। छत्तीसगढ़ के खिलाड़ी मन ह असम म चलत खेलो इंडिया प्रतियोगिता म सुग्घर खेल के प्रदर्शन करत चार ठन पदक अपन नाम कर लीन हे। ए प्रतियोगिता म राज्य ले 13 आने-आने खेल बर 102 खिलाड़ी मन के दल ह भाग लीन। जानबा के मुताबिक प्रदेश ला 17 अउ 21 आयु वर्ग के बालिका कबड्डी प्रतियोगिता म कांस्य अउ जूडो म अनमोल ला कांस्य पदक मिले हे। उहें, भारोत्तोलन म ज्ञानेश्वरी यादव ह रजत पदक ला अपन नांव कर लीस हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ए उपलब्धि बर खिलाड़ी अउ खेल मंत्री उमेश पटेल ला बधाई अउ शुभकामना दीन हे। महासमुंद जिला के सरईटार गांव के फिरतू कटेल जंगल म 10वीं सदी के पुराना मूर्ति मिले हे। मूर्ति ला रायपुर के महंत घासीदास संग्रहालय के पुरातत्व विभाग म लाए गे हे। संस्कृति विभाग के संचालक अनिल कुमार साहू ह आज बताइन कि प्रतिमा के सिरोभाग म पांच ठन फन ह विशेष रूप ले प्रभावित करथे। ए मूर्ति के सही जानकारी बर आने-आने पुराविद मन के मदद ले जात हे। ए प्रतिमा ला रासायनिक उपचार अउ संरक्षण करे के बाद लोगन मन के देखे बर संग्रहालय म प्रदर्शित करे जाही। अउ अब थोड़किन समाचार सार म। भारतीय अंतरिक्ष अनुसंधान संगठन इसरो के संचार उपग्रह जीसैट 30 के आज बिहिनिया एरियन 5 रॉकेट ले फ्रेंच गयाना ले प्रक्षेपण करे म सफलता हासिल करे हे, जेकर बर मुख्यमंत्री भूपेश बघेल ह वैज्ञानिक अउ जम्मो टीम ला बधाई अउ शुभकामना दीन हे। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह रायपुर बिलासपुर फोर लेन बनाए के काम ला अवइया 15 फरवरी तक पूरा करे के आदेश दीन हे, जेकर अगला सुनवाई 20 फरवरी के करे जाही। बलरामपुर जिला म आज चांदो ले अंबिकापुर जात एक निजी यात्री बस पुल ले नीचे गिर गे। ए घटना म एक दर्जन ले जादा लोगन मन ह घायल हो गे हें, जेमा स्कूली लइका मन घलो शामिल हे। सबो घायल मन ला बलरामपुर के प्राथमिक स्वास्थ्य केंद्र म भर्ती कराए गे हे। कोंडागांव जिला म मर्दापाल थाना क्षेत्र के मतवाल गांव के तीर आज माओवादी मन ह एक झन मनखे के हत्या कर दिन। पुलिस ह मामला दर्ज करके जांच शुरू कर दे हे। अउ कोरबा जिला म कटघोरा वन मंडल के केंदई वन परिक्षेत्र म 42 ठन हाथी मन के दल ह बालापचरा अउ खुरूभाठा गांव म आठ ठन घर के संगे संग किसान मन के फसल ल घलो नुकसान पहुंचाए हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।